हाँ ठीक है, कल है बहू ना। हाँ ठीक है, ठीक है। ए हो। हाँ। कने है सुना तो। कौन सी कहा हूँ? अरे कल है गांव से 3-4 गो आदमी आ रहे थे। तो हम का करी, आवे दे हम। ना करे ला तोरा कुछ ना है, खाली जितना दिन उ सब यहाँ रहता थू ना, हाँ। उतना दिन तू साड़ी पहन के रहिया हो, सूट ना पहनिया उ सबके सामने। ए जी तू बात ना समझा, हमरा साड़ी पहन के काम उम ना होवा है जी, चला ही ना तो गोड़वा में लटपटा जा है, गिर जाहिए। तो सब का कहता थी जी कि अनहड़ है, ये साड़ियों ना पहने आवे। से ना पहला बार सुन लिया कि साड़ी पहने से तोरा ठेस लगा है। अरे पहला बार के बात ना है। अरे गिर ही हम ही जाए। चलते तोरा कही थी कि साड़ी पहनला से नारी के संस्कार दिखे, माथा पर अचरा उचरा जरी रखले रहबा तो वो भी जाके गांव में कहता थी उ सब। अरे हम बात कि के तो समझी थी आई। तो कुछ ना समझी थे। ठीक है तू शहर में अला है, लेकिन कम से कम अपन गांव के तौर तरीका संस्कार बना के रख। ई ना कि तू शहर में अला तो शहरी बन जा। अभी भी सब प्रचलन गाँव में है कि कोई भैंसुर उसुर रहलन तो माथा पर अचरा ले ले हती सब, चाहे बूढ़ बुजुर्ग आबा हती। बोली थे ना, हाँ सब बढ़िया है। एक इस सूटवा पर मथवा पर अचरवा रख लेबी त ना काम चलते, एको कामे ना होवाई तो उस हमके टाइम टाइम से खाना नाश्ता ई सब देवे पड़ते ना। हम सब मनली, लेकिन एक चीज बतावा, ये गमछिया ले ले हो, ये गमछिया इसे रख लो तो गमछिया के अचरा कहल जतै कि अचरा हो भाई साड़िए के पल्लू के कहल जाए। आ साड़ीवा 3-4 दिन पहनिए लेबू तो तोरा का तकलीफ है? हम तोरा परमानेंट थोड़े कही थी कि सब दिन तकलीफ हमरा कुछो ना है, आ पहन भी आ गिर जेबी काहे नहीं, अगर बाय चांस नाश्ता देवे गेली चाय देवे गेली गिर जेबी त तोरा 20 बड़ी किलोमीटर का लटपटा जा है जी। तोरा 20 किलोमीटर का हम बाबा धाम जाला कही थी आई साड़ीवा पहन के। ए जी तोर बड़ी टाइम I छी, अब जब इतना टाइम I छी हो ना तो उस हमके फोन करके मना कर दो ना आवे लगी। से ना वो सब हम गांव के आदमी के मना कर दिया, हम अपना ही आवेला। तू 2-4 दिन ला बदलाव न ला सकाओ, हम अपने आप के बोल दी मना कर दी उस सबके फोन करके। तब आप पूछी कही कही तो है कि कैसन आवे दे मेहरारू हूँ। तू है हो? हम कही थी ना कि आवे दे हूँ, सूट पहनी चाहे साड़ी पहनी। सूट पहनी चाहे साड़ी पहनी। तो तू जिद पकड़ ला कि साड़िए पहनिए साड़िए पहनिए, ये का होला के? हमरा अच्छा ना लगे है, गांव के सामने अच्छा ना लगे है। तो घर में यहाँ पहनी था, शहर में रह के पहनल हमरा कोई दिक्कत नहीं, लेकिन गांव के आदमी थी तो कम से कम वो सब गांव में जाके कहता थी ना हो कि अभी भी वो सब गांव वाला तौर तरीका संस्कार बचा के रख ले है। अच्छा ठीक हो भाई, इतना बोल रहा कि लग रहा है कि हम बोल नहीं रही, तोरा सही चीज बता रही है। ठीक है पहन के देखबई आओ का, अब काम होवाई तो कि ना होवाई तो जो हम ना जानियो, लेकिन पहन ठीक है लेबो। काम हम अपन कर लेम सब। ठीक है हम पहन लेबो। इतना सब देखा ई सब हमरा अच्छा ना लगा, बाकी कोई भी आबी तो साड़ी पहना है सूट ना पहना, ई का होला के?